1 नंबर 2 नंबर ट्रेंडिंग आ ओइसन ट्रेंडिंग उनकरा पास पड़ल बाटे ढेर कि 1 नंबर 2 नंबर ट्रेंडिंग आ ओइसन ट्रेंडिंग पड़ल बाटे ढेर। आ ए बाबू अब तो पूरा वर्ल्ड में एगो इतिहास लिखाई, काहे कि बॉलीवुड में एंट्री कर चुकल बाड़े पवन सिंह आरा जिला के शेर। केहू ट्रेंडिंग तक केहू पावर स्टार तक केहू के सर पे ताज, केहू ट्रेंडिंग तक केहू पावर स्टार तक केहू के सर पे ताज। हम फैन है भैया रवि राजा बब्बी के और उनका गायकी पे हमके नाज। तू तो हई मनुवादी नहीं करत तो से शादी। आज बड़े नाचे जादू टोली जिसे कहता नहीं उसे नाच के दिखाओ, कि आज बड़े नाचे जादू टोली तो जिसे कहता नहीं उसे नाच के दिखाओ। आज थोड़ा कमरिया का लपकाओ, अरे डीजे वाला टुनटुन यादव के गाना बजाओ।